गामां के मजाक देखण आळां नै, सुणन आळां नै म्हारी राम राम। अरे ना, हाँ। कोई बढ़िया बात सुणा दी। बात सुणाऊं? हाँ। एक नगरी में एक किसान था अर बहुत गरीब था। अर बेबे, वो जुकर हळ जोड़न जाता ना, तो रास्ते में मंदिर पड़ा था। अच्छा। उसके आगे रोज माथा टेक के जाया करता। बहुत अच्छी बात है। हाँ, बहुत अच्छे से रोज उसका डेली का काम था। और होणा भी चाहिए। होणा भी चाहिए बेबे। जब पहले हळ जोड़्या करते तो न्यू कहंदे, ले राम का नाम। ले राम का नाम। हाँ। और तब बेबे वो अपना बढ़िया काम चल रहा था बेचारा। जो पहले के हुआ करता भतेरी, ना तो इसे पाणी ना लाग्या करते, इसे जिसा होता उसा ही अपना खा लेते। खा लेते, और की। गरीबी ये थी। एक दिन वो हळ जोड़ रहा था। हळ जोड़ रहा था, तो बेबे नीचे धरती में टोकणा पा गया उसने। अच्छा। हाँ, टोकणा पा गया। जी सा आ गया। बहुत बढ़िया खुशी मनाई उसने, को हो, यू के सै, ल्या खोद के तो देखो। इसने ज्ञान भी ना था बेचारे ने। हाँ, इतना सोना चांदी देख्या ही नहीं था, देख्या है ना, या के चीज सै के ना, भोळा भाळा था बेचारा। वो भी इस टोकणे सतुए की ढाळ था भी। हाँ, सतुए की ढाळ था, भोळा ही था। जब वो रुपये गिणन लाग जा ना, हाँ। वो बेचारा 20-20 टेक्या करे, अच्छा, और पांच जगह धर के 20-20 न्यू कहेगा, 100 हो गए। तो न्यू ए था वो। हाँ, न्यू ए था वो, अच्छा, भोळा ए था। के बणी? फिर भी वो घर नै ले आया। अच्छा। घर नै ले आया तो वो तावळा ही आ गया उस दिन। हाँ। ना तो सांझ का आया करता। इतना चा चढ़ जाणा पड़े। ना तो अपने खेत में रोटी ले जाता, पाणी ले जाता, अपना उड़े रह रहता। सांझ का आया करता। उस दिन वो तावळा आ गया। वो उसके घर आळी बोली, के आज न्यू क्यूकर, इसा तावळा क्यों आ गया, के बात लगी? डर गई। न्यू बोल्या के ना, मैं तो ठीक सै, का, हाँ, मैं तो ठीक सूं। हाँ, न्यू जाण्या में कदे गड़बड़ हो गई हो, गड़बड़ हो गई हो। शांति का गया था। हाँ, अर तब बेबे वो आ गया घर नै, न्यू बोल्या, चाल तू भीतर चाल। अक के बात? अक देख यू के सै? अक यो तो टोकणा सै। वा स्याणी थी। वा स्याणी थी। हाँ। तेरे की ढाळ। फिर जी उसने, हाँ। न्यू बोल्या, इसने खोल के देख, इसमें के सै? उसने देख्या, न्यू बोली, इसमें तो सोने की मोहर सै। हाँ। न्यू बोल्या, दाऊ देख, कदे तन्नै बेरा ना हो। अक पक्का बेरा सै, सोने की मोहर सै। अर देख स्याणे, तेरा हाथ जोड़ूं सूं, किसी के आगै बताइए मत। देख तू सच्चा भी था भतेरी, वो सच्चाई बोल्या बिना भोळा आदमी सच्चा है। हाँ, सच्चा ही रहा कर। अक देख किसी का बताणा नहीं, न्यू बोल्या ना। डगला, एक बार रोकूं मैं बात नै। हाँ, बता। म्हारा न्यू भोळा है। अक हम न्यारे हो गए। हाँ। सात सात तो मेरी पायां में थी टूम। हाँ। अर फिर गंठी, गलसरी अर माळा। हाँ। अर भी कलप कलप और भी सौदा था। हाँ, निरी होया करती। अर तो बेबे, हम न्यारे हुए, मेरे सासू ससुरा नै वो टूम दे दी, न्यू बोले, हमनै नहीं बेरा, थम किम्मे करो, थारी टूम सै। अच्छा। अर बेबे, जब इसे क्यों होया करते, पहले चिणे चाणी ज्यादा होया। हाँ। अर वे ड्रम नहीं आ रहा लोह के, हाँ। इसमें वो डब्बा धर के ना, हाँ। अर बेबे ऊपर गेहूं का भर दिया। अच्छा। अर फिर आदमी के कहवै, भाई, टूम टाम हो ना सतुए, हाँ। संभाल के राखिए, अच्छा। बारवाई का काम सै, क्यों आड़ै कोई रह नहीं करता, हमने आए थे सरू बारवाई। अच्छा, हाँ। अर तो के कहवै, ना, सही धर राखी है। हाँ। गेहूं का, उस लोह का ड्रम में धर के ना गेहूं हो राखी है। हाँ। तो सब खबर पहुंच गई सबकै धोरै। हाँ, सब म्हारे तो रात नै चोर बड़ गए। हाँ। अर बेबे वो चोखा ही सा बणी थी, जो पहले दिन ब्याह था, अच्छा, काढ ली थी, हो गई थी चोरी। ओम का ब्याह था, चोरी हुई। हाँ। अर मन्नै वो पहले काढ ली वै। हाँ। तो मारो मखा कदे छो में आवै। हाँ। अर बेबे मन्नै वो टूम काढ के मैं ऊपर लेगी। अच्छा। अर मन्नै उल्टा गेहूं का भर दिया। मखा यो तो खेत में जावै, पाछै तो दामण पहरूंगी। हाँ। अर बेबे उसती बेरा ही नहीं। हाँ। अर तो रात नै होगी चोरी। हाँ। अर तो बेबे सारे ताळे तोड़ राखे, अर ड्रम गेहूं का ले गए, गेहूं भी नहीं छोड़े। गेहूं ड्रम में गेहूं ले गए। बांध ले गए क्या है? हाँ, और क्या? अब ड्रम में उठा ले गए? ना, ड्रम तो उड़ै गेहूं ले गए। कट्टे कट्टे में ले गए। हाँ, तो गेहूं में भर ले गए, तो बेबे, हाँ। वो तड़कै ही दिन, रात नै आया माले जो करे, 2 बजे, 2:30 बजे ही उठ्या करदा। हाँ। तो न्यार गेरण, हाँ। तो देख्या तो ड्रम ड्रूम सब किम्मे तार राख्या। हाँ। अर फिर के बणी, न्यू गया ऊपर, मर गया। हाँ, हाय, मर गया। मन्नै सोच्या म्हैसां नै खोल लेगे। हाँ। मैं बोली, के हो गया? हाँ। न्यू बोल्या, माँ, म्हैस खोल लेगे के? न्यू बोल्या, म्हैस क्यां नै खोल लेगे, जमा नाश कर गए। हाँ। माँ, के हो गया? बोल्या, टूम लेगे। माँ, टूम तो मैं भी आई थी। हाँ। बोल्या, कित सै? मन्नै सड़ दे यो ट्रक का तळा वा जगह नहीं हुआ करे, उड़ै काढ्या डब्बा। अच्छा, अच्छा। मखा देख, बोल्या, तू क्यूकर ल्याई? माँ, मन्नै दामण पहरणा था। हाँ। न्यू बोल्या, गेहूं ले जाण दे, ले गए तो सुसरे। चोखा टूम तो बच गई। हाँ, बस ले वो टूम ऊपर ले आई थी उस दिन, अर रात नै चोरी होगी। हाँ। तो इसा भोळा भाळा सब आगै बता दी, अक म्हारा मतलब टूम मन्नै न्यू ठिकाणा दे। और तब हमला फिर वो भोला जाट का के बनी? भोले जाट का। भाई का बता दियो। हाँ, उसका भाई आ गया एक दिन। रामकिशन बरगा था। हाँ, था दूरे। अच्छा। अच्छा, उसने सोची वो कुछ उनमें खुशी तो आए जा सै, जे बादशाह कुछ हाँ, चांदना हो, चांदना हो तो। हाँ। उसने सोचा, के बात सै बीरा, क्यों घणे खुश हो रहे सैं, चाल, पूछ के आऊं सूं। हाँ। वो आया, न्यू बोला, भाई, आ जा भाई। बढ़िया सा, हाँ, बढ़िया सा। आखिर के मतलब भाई, तुम खुश हो रहे सो, के बात सै? न्यू बोला, रे, आज तन बताओ, के बात, अक मन्ने टोकणा पाया सै। न्यू बोला, फिर न्यू ना बेरा भाई, इसमें सोने की सै, वा नाटै, न्यू किसा के बताओ मत। और फिर वो बेचारा वो नहीं माना, कदे पीतल की हो भाई, ने दिखाई दे। दिखा दे, उसने सोची, कदे पीतल की। तसल्ली कोनी थी। हाँ। उसने भी दिखाई, न्यू बोला, भाई, ये तो सोने की सै। अच्छा। और उसका तो आग लाग गई भीतर में, ऊपर तो राजी खुशी हो गया। हाँ। अगर बहुत बढ़िया, भाई तो गरीब था, तेरा काम चल जाएगा। बहुत खुशी हुई, मन्ने भी खुशी हुई। फिर उसने के करया? मैं एक बार और रोकूंगी। एक जनी न्यू बोली, आ हे म्हारे इतनी साहूकारी आएगी, मन्ने देख के राजी नहीं गाल में कोई भी। हाँ। मैं बोली, गाल की राजी करना चाहो तो मैं बता दूं दवाई। हाँ। बोला, बता दे ना। हाँ। मैं बोली, एक बार है ना, न्यू कह दिए, बेबे बहुत दुखी होए हम तो, म्हारा तो बेबे न्यू न्यू घाटा पड़ गया, हाँ। बताइए के करूं। मैं आगे तो न्यू कहूंगी, अच्छा है, हाँ। बहुत माड़ी हुई। और माँ पाछे तो जी सा हुआ, सारी गाल राजी हो जाएगी। हाँ। तो बेबे आगे तो वह मतलब सफाई तारेंगी, हाँ, मुंह कुछ है, भीतर कुछ है। भीतर कुछ। हाँ, तो ऊपर तो राजी हो रहा। हाँ, राजी हो रहा। मतलब भाई, बहुत बढ़िया चलो। भीतर में जल गया, टोकणा पा रहा। हाँ, और उसने के करया, उसने वो कोतवाल तै बतला लिया, कोतवाल धोरै जा बताई। हाँ, पहले कोतवाल, मतलब, थानेदार। इब जो थानेदार होया, हाँ, देखो, हाँ। पहले ये कोतवाल होया करते राजा के। हाँ। और तबे भी उसने बता दी कि भाई, मेरे भाई ने न्यू न्यू टोकणा पाया सै, और वो शाही टोकणा सै। मतलब राजा का शाही दरबार, हाँ। बोल्या करते ना, तो शाही, हाँ। सै वो। और म्हारा कौन दाबणिया था? हाँ। तबे भी उन्हें बोल्या, अच्छा चल, वो तो भाई जब ये घोड़िया पर बैठ के ना, हाँ, सैनिकां ने ले आया। हाँ, और आप लुक गया, और आण के ना उसने खटखटाया दरवाजा, और खोले किवाड़ उसने, देख्या तो करे, ये कौन है? हाँ। वो न्यू बोल्या, हाँ भाई, वो उसके घर आली ने खोल्या, अक तेरा घर आला सै? अक सै। हाँ, तो न्यू बोली, चलो भीतर। और उसके धोरै जाके खड़ा हो गया, न्यू बोल्या, भाई, तन्ने टोकणा पाया? और वा बेचारी ओट में खड़ी खड़ी डरे, और दे न्यू हाथ ला, हाँ, बताइए मत। फिर वो कड़ा अरे, वो कित हटे, वो सच्चे, सत्यवादी। वो न्यू बोल्या, हाँ जी, पाया सै। न्यू बोल्या, अच्छा, कित सै? न्यू बोल्या, देखिए हो रहा। न्यू बोल्या, अरे, तूने तो चोरी कर ली, तू तो राजा का चुरा लिया। न्यू बोल्या, ना जी, मन्ने तो मेरे खेत में पाया सै। न्यू बोल्या, ना, चोर के चोरी करके ले आया सै तू। अर बेबे उसने पकड़ लेगी, अर गल लेगी टोकणा ने। देख, दोनों गए। हाँ, दोनों गए। अर वा बेचारी रोवे हो, बेहोश होके पड़गी। अर पड़गी, तो जे के करे, वारी होश आया उसने, हाँ। अर वो जाके ना उसमें कोठरी में गेर दिया, गेर दिया। अर अंधेरा घुप। हाँ। और फिर वो जेठ के में बूझण नहीं आया उड़ै न्यू, के बणी? हाँ, हाँ, फिर वो तो उसमें रोक दिया। हाँ। और फिर वो भी अगले दिन आया तड़के, वो जेठ। न्यू बोले, हाँ भाभी, कोई बात ना। अच्छा, देवर था वो। हाँ, सामान लेके आया, देवर था। अच्छा, जेठ ना था, देवर था। ठीक। अक भाभी लाइयो सामान के मैं ल्याया होगा खाण पीण का। हाँ। अक भाई तो चल इसमें अपना गुजारा हो जाएगा। हाँ। और देख भाभी, मैं करूँगा तो थारा। वो तो जेल में गया। भाई तो लिकड़ नहीं सकता, वो तो सारी उम्र का गया भाभी, न्यू ना बेरा फंसाया है मन्ने सै। हाँ। और भाभी तू न्यू कर रे, अक या जमीन सै ना, इतने के करना सै, इस जमीन ने मेरे नाम करा दे, कमा के तो मन्ने ही देणा सै तेरे ताईं। ठीक है। हाँ, दे इतनी चतुराई करे, अक दे जमीन भी हड़पा, इतने कसाई भाई हुआ करे सै। ये भाई, वो कौन से भाई है, कसूते भाई सै। वो तो और तबे भी जब तो फिर भी के मन के में था तो कोई गए, पर फिर एक आधा उसमें होया करता। होया करते। और तो फिर वा नाटगी, वा न्यू बोली, सब तेरा भाई ना समझिए। हाँ, तेरा भाई तो भोला, मैं भोली कोन्या। वो तो उसने तो जो भी कुछ गलती तेरा आगे बता दिया, हाँ। लेकिन मैं यो काम ना करूँ। मैं कबूल नहीं। हाँ, तभी भी वो तो गया अपना समूह लेके ना, वा नाटगी। नाटगी तो वो जेल में गेर दिया, उसमें कोठड़ी में अंधेर घुप। हाँ। अर बेबे आप ही परमात्मा का आगे करे, न्यू कहे, भगवान, मैं तन्ने रोज तेरा आगे माथा टेक्या करता, मैं न किसे ते बुरा करया ना, ना किसे की झूठ बोली, ना कदे भी मन्ने झूठ नहीं बोली। देख, सच्चाई बात बताई। हाँ। और फिर भी तू मेरे साथ अन्याय करया। अन्याय करया, और मैं फिर भी जेल में, मेरे बालकां का क्या हाल होगा? हाँ। उन्हें कौन संभालेगा? हाँ। उन्हें तो मारते इतना, इतना होया करता, काम तो गैल गैल खा लिया करता। अच्छा, आप पे आप भगवान तो प्रार्थना करे। प्रार्थना करे। हाँ, वो तो और तब बेबे भगवान ने तो उसकी सुन ली पुकार। हाँ। एक बेबे दूसरी कोठड़ी में हंसता सुण्या। हाँ। न्यू बोल्या, अरे, ये तो भाई तन्ने आज बेरा पाट्या सै, ये तो घणे युगों से सब धाड़ की दुनिया सै, कोई किसी का ना होता। बावले, अर उसने या आवाज सुनी, या कौन बोल्या? अक मैं भी भाई आच्छे उसके ढाडी। अक मैं भी भाई आड़े 6 महीने हो गए। बिना ही खोट। हाँ, बिना ही खोट इसमें फंस रहा सूं। अक अच्छा, कोई सिद्ध धर्मात्मा दिख्या उसने, कहे, तू तो बहुत अच्छा आदमी दिखे सै। उसने तो जो सच्चे सच्चे होया करते, तो उसे दिख्या करते री। देखो, सच्चा आदमी तो सारे सच्चे हाँ, सारे दिखेंगे। मैं बेईमाना नहीं करता, तो यो भी कौन तो यो भी नहीं करता होगा। भैया, पक्की सै। अर तै उसने वो लाग्या बात बताण उस ताई कि के होया तेरे साथ, अक मेरे साथ न्यू न्यू होया, अर मन्ने सच्चाई बता दी। मन्ने पाया भी था, मन्ने सच्चाई तो बताणी थी। न्यू बोल्या, तू बहुत बढ़िया, तू साफ दिल का सै, लेकिन तन्ने अपनी बुद्धि का काम ना करया। हाँ। अक वो क्यूकर करता? अक देखी तन्ने बताऊं, इब तड़के तेरी पेशी होगी। अच्छा। अर तन्ने बुद्धि का काम करना सै। अक अच्छा हुआ, क्यूकर करूं? अक मेरे तै तो झूठ ना बोली जा। देखो, झूठ भी इसी जगह बोलनी चाहिए जित आदमी की जान बचती हो, परिवार दुखी होता हो और देश दुखी होता हो, उड़ै झूठ बोलने का कोई डर कोन्या होता। न्यू बोल्या, अच्छा, मन्ने के करना चाहिए? मान ले दुखी, जै न्यू मान ले, अक भाई जड़ै झूठ उड़ै बोलनी है ना, तो परिवार दुखी होया। हाँ। अर ना कोई गाम दुखी होया। हाँ। अर भाई, मतलब, तेरा भी काम चाल गया। उड़ै तो झूठ बोल ले, हाँ, कोई दुखी होंदा उस झूठ का कोई पाप ना लागता। हाँ। वो न्यू कहता, कदे मेरा पाप लाग जाए, हाँ। उसका कोई पाप ना लागता। तू किसे का हड़ दे नहीं, हाँ, और कुछ करना है, तन्ने चोरी करी ना, तन्ने चोरी करी सै? बोल्या, ना, मन्ने तो चोरी ना करी। तो फिर उड़ै सच्चाई बोले, वो तो झूठ बोल तो वो न्यू बोल्या कि वो तन्ने लेणा हो ना, तन्ने उड़ै सच्चाई बोलनी सै। अच्छा। और सच्चाई भी वा बोलनी है जो बाबा ने बताई। हाँ, वो उसने बताई। वा सच्चाई बोलेगा तो फिर फंस गया। हाँ, उसने बण बुद्धि बता दी, अक तो चल तन्ने लेण आवैंगे ना, जब तो उड़ै बोलिए एक अच्छी बात, उसने दे दी शिक्षा उस ताई। अच्छा। वो लेण आए, न्यू बोल्या, चाल तेरा आज दरबार में पेशी सै। राजा के सामने खड़ा कर दिया। खड़ा कर दिया तो बोल्या, भाई तन्ने चोरी करी सै? न्यू बोल्या, ना जी। अक और? अक मन्ने तो खेत में टोकणा पाया था, अर वो भी मेरे बाप दादा ने दाब्या होया था। अच्छा। न्यू बोल्या, अच्छा, तन्ने के बेरा? अक जी मन्ने उसमें के था? अक उसमें मैं ना जानता जी उसमें के सै। अक उसमें पीतल था, अक सोना था, मन्ने इतना ज्ञान कोनी। न्यू बोल्या, अच्छा। अक वो सर दिन बोल्या दरोगा, ना वो कोतवाल। हाँ। न्यू बोल्या, अक हाँ, सोना था। अक अच्छा, अक सोना था? वो न्यू बोल्या, जी मन्ने नी बेरा के था। वो चुप रह्या। इतनी कह के ना। फेर न्यू बोल्या, अक कोई तो निशानी होगी? न्यू बोल्या, जी इतनी निशानी सै, अक मेरे बाप दादा का दाब्या होड़ की उसमें नीचे निशानी थी। अच्छा, और वो देख तो ली होगी। हाँ, वो बता ना, उसने बताई, निशानी थी एक कोन्या। अच्छा, वो कह दी। वो एक बुद्धि का इस्तेमाल करया। अच्छा। अर बेबे, उसने कोतवाल ने देखी कोन्या, उस थानेदार ने। हाँ। अक तेरा भला हो जा, तेरा तन्ने तो देखी कोन्या। हाँ। वो दिन निशानी और तन्ने तो बिना निशानी का दे दिया। ओहो, तो ये फंसेगा। और वो तो डर गया, मैं। वो राजा बोल्या, अक अच्छा, ल्याओ उस टोकणे को, देखांगे भाई, उसके नीचे निशानी सै कि नहीं सै। उसमें देखे, तो वो न्यू बोल्या के, थानेदार न्यू बोल्या, ना, उसमें तो निशानी थी ए कोन्या, थी ए कोन्या। फिर वो राजा भी तो दिमाग आला हो सै, न्यू बोल्या, सच बता, के बात सै, तू बता। न्यू बोल्या के जी मन्ने सै ना, इसमें पीतल था, अर मन्ने सोना बदल के न राजकोष में तै, अर वो सोना ले आया मैं, इसने फंसाण का मारया, आप इनाम लेण का मारया। देख कितनी चाल चाली। अच्छा। हाँ, अपने चाल चाली। तो फिर उसने सारे अपने ऊपर इल्जाम ले लिए, देख मन्ने गलत करया इसके साथ, इसने तो बेचारे ने क्यां का नहीं बेरा था। न्यू बोल्या, तन्ने तो चाला पाड़ दिया, तू एक निर्दोष आदमी ने फंसाण लाग रहा, इससे बड़ा और तू के करेगा, जुल्म करेगा। तन्ने बस तन्ने अपनी वाह देखनी का अपना होदा बधवाणा था। न्यू नहीं फंसाया करते। फिर भी उस ताई तो उम्र कैद दे दी दरोगा ताई तो। और उस ताई उसके भाई ने बोल्या, बता तेरे सामने किसने बताई? अक मेरे इसके भाई ने बताई। वो भाई भी फंसा दिया। वो भाई ताई 5 साल की सजा दे दी और उस ताई इनाम दिया। न्यू बोल्या, अक ले जा, तो अपने बच्चों के साथ ले जा। और अच्छा भाई, जित भी इतने अच्छा काम लगे, उड़ै झूठ नहीं बोलनी, जो सच्चाई हो सै चल जा। लेकिन सोच समझ के ना बुद्धि का इस्तेमाल जरूर करना चाहिए। जड़ै मतलब लड़ाई बूझदी हो, हाँ, और उड़ै झूठ बोल दे, हाँ, तो भाई वा झूठ नहीं। झूठ नहीं। भाई एक बात बताओ, इब आपस में घर, हाँ, आपस में धोरै हो घर, हाँ, और कोई इसी बात लिकड़ जा, हाँ, अक भाई इनका तो लठ बाज जाएगा, या बात कहण दे। हाँ। और तो कह दे भाई चल बुला के ल्या। हाँ। और तो बताण दे लठ बाजणा, थोड़ा न्यू कह दे मन्ने कोन्या कही। हाँ, मन्ने कोन्या कही। भाई से लेवा लड़ाई उड़ै रही। हाँ, न्यू सारा ही फर्क सै। हाँ, तो और के करे, हाँ, लठ बाज जाए, माणस मर जा, भाई बुरा हाल हो जा, तो इसतै आच्छा तो न्यू कह दे मन्ने कोन्या। कोई बात ना। फिर बेबे वो घर नै आ गया। घर नै आ गया तो हो उसके घर आली बाहर दीवा लाण लाग रही थी। आगे माल्या क्यूकरे आ जा, आ जा, बेचारे की आँख सूज री। अर वो एकदम दिख्या, अर उस बात एकदम न्यू बोली, हैं, न्यू क्यूकरे माल्या के? न्यू बोल्या, चाल भीतर बताऊंगा। न्यू बोल्या, के करया? झूठ तन्नै बोल नहीं सकता। न्यू बोल्या, ना, सच्चाई में छूट नहीं सकता। सच्चाई में छूट नहीं सकता तू। न्यू बोल्या, मन्नै झूठ भी बोली, हाँ, और मन्नै बुद्धि का इस्तेमाल करया। न्यू बोल्या, वो क्यूकरे? आके न्यू न्यू मन्नै उड़ै एक महात्मा मिल्या जेल में, और उसने मेरे ताहीं या शिक्षा दी। हाँ। अच्छा, न्यू बोल्या, बहुत बढ़िया हो गया, चल कोई बात ना, आ गया हे मालिक, तेरा बहुत बहुत बड़ा शुक्रिया, बहुत बढ़िया होया। न्यू बोल्या, ना शुक्रिया तो मैं उसने देण जाऊंगा जिसने मेरे ताहीं या शिक्षा दी। हाँ। जेल में जाऊंगा मैं तो उड़ै। न्यू बोल्या, अच्छा, चल बहुत बढ़िया बात सै, तू उसने दिया, पर रोटी राटी खा ले, फिर जाइए। बेबे वो खाणा खूणा खा के नै, अर वो चाल्या, अर उड़ै जाके नै उन ताहीं, पहरेदारां ताहीं बोल्या कि भाई, मन्नै उस तै मिलणा सै, उस कोठड़ी में जाऊंगा मैं तो। न्यू बोल्या, ना, उस कोठड़ी में तो कोई कोन्या। आ, कोई क्यों नहीं? अब उस कोठड़ी में 6 महीने तै कोई नहीं। न्यू बोल्या, चाले की बात सै, मैं तो देखूंगा एक बार। हाँ। न्यू बोल्या, दिखा तो हम देंगे, पर उसमें तो इब तू यहाँ गया था, और उससे पहले 6 महीने से तो वा बंद थी। और उसने जाके देख्या तो हे भगवान, वो तो भगवान ए था। ये तो भगवान ए था। आमती आणी बेबे उड़ै तै आया भाज्या भाज्या, मंदिर में गया और भगवान का आगे अरदास करी, हे मालिक, तू मेरे ताहीं बुद्धि दे गया, मैं सच्चे दिल तै, हाँ, बचा गया। सच्चे दिल तै माथा टेक्या करता वो तो। सच्चे दिल तै माथा टेक्या करता। हाँ। आके हे मालिक देख, सच्चे का जो भक्ति करे सै ना, हाँ, परमात्मा उसका साथ पूरा दे सै। क्या ही का रूप में जरूर आणा पड़े सै। तो उसकी छुटा गया, बता के ना बात है। तो बेबे मंदिर में से जूता के में भी कुछ भी हो, लेकिन सच्चे दिल से मान लो। हाँ, भगवान सारा सै, कण कण में सै, सब जगह सै। तो बेबे किसे का बुरा मत सोचो, हाँ, और ना बेबे किसे बुरा करो। हाँ, सब तै बढ़िया बात। तो बेबे अपनी सच्चाई चलण दो और वे धर्म पर रहना। राम राम। राम राम।